नवरात्र के आगमन हो गइल बा। जगह जगह पर पंडाल धराइल बा। मैया सबके घर आ गइल बड़ी। कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहता नहीं कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे, का कहता रे कैसे कैसे कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी। सूत गइल का मास्टर? अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी। खीरा थवा खड़ा भाई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। खीरा थवा खड़ा भाई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं। सबके अलग अलग भाव होला। यही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो, ए राजा जी। तो भैया कहलन है कि का हो? तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रे कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। बेल कम करहो, बेल कम करहो, आईली को के सेरावा सवारी स्वागतम करहो। आईली को के सेरावा सवारी स्वागतम करहो। ए मास्टर, हमरा कहे के बा कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी कोयल पंजाब व्यास। अरे जिया ब्यास। झूमेली झूम झूम हरी हरी नीनी ताही पया गईले सात बहले। पहला पुरवा झूमेला पतैया, पहला पुरवा झूमेला पतैया झूलेली हो। झूलेली झुलवा लगाई मोरी मैया, झूलेली झुलवा लगाई मोरी मैया, झूलेली झुलवा लगाई मोरी। एगो बात बताओ, ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला? कुछ नहीं जानती। सब जानता ने दिया ढक्कन गाय के दूध। ऐसे ना चलता गा के बताओ। पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी गा। सुनी होई दिया लागी ए पिया, दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो। ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो। ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो। देखा ज्ञान तो तारा ढेरे कुछ बा, लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते सो हेलो दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तारी सो अब मुँह चोंगा लेखा बना के कहते सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा, हमनी के का लेवे देवे के बा। आवा अरे खा जा ब्यास। अखिल सिखे सारी पकृपा महतारी बनैले हो रही हाना। तो जैसे अढ़ौलवा अपनैलू वैसे अपनैले हो रही हाना। तो जैसे अढ़ौलवा अपनैलू वैसे अपनैले हो रही हाना। श्याम आकाश आ विवेक जी
पकीरपा बनैले हो रही हाना। खूब सुंदर म्यूजिक बनावा जैसे अढ़ौलवा अपनहिलु वैसे अपनैले हो रही हाना। जैसे अढ़ौलवा अपनहिलु वैसे अपनैले हो रही हाना। छूट कतना मिलल? छोड़ी पहाड़ भैली बघवा सवार हो, चल देहली अपना सेवा का दुआर हो। हाँ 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 हाँ। छोड़ी पहाड़ भैली बघवा सवार हो, चल देहली अपना सेवा का दुआर हो। तो झूला झूले लेने में आके छाँव में
माई महारानी आ गईली मोरा गाँव में। माई महारानी आ गईली मोरा गाँव में। हाँ कंचन थारी कपूर वाला बतिया बारी बारी सभे उतारता रतिया। त देखी दुलरी दुलारिया गरा गईली सुतल भगतन के भगिया जगा गईली। कि लोग चढ़ल बा भक्ति के नाम में माई महारानी आ गईली मोरा गाँव में। माई महारानी आ गईली मोरा गाँव में। जय माँ जय माँ जय माँ। माई महारानी आ गईली मोरा। हाँ पावन सुहावन पंडाल लागे प्यारा जय माता के पूजता जयकारा। त देख पंडित जी पाठ करवाएले फूल अढ़ऊल मालिन लियाएले। खेसारी पे दर्दी रहेले पाँव में मैया दुलारी आ गईली मोरा गाँव में। माई महारानी आ गईली मोरा गाँव में। जय माता दी जय माता दी। लाल हनी और हमला फुलवा लाल पेन्हनी सड़िया लेके ठहरिया। लाल हनी और हमला फुलवा लाल पेन्हनी सड़िया लेके ठहरिया। तना चप ओढ़ के चुनरिया लेके ठहरिया।
कृष्णा पे दर्दी साथे रागी खेसारिया